आबपाश खाते में आपपाशी अमलदारानी ज़िले इंसामिया पारां मुबैना नौकिरियूं पैसनि ऐं वध विकिरो करणु ख़िलाफ़ु फील्ड लेबर यूनियन नाराज़ सर्किल जी सरहत यूनियन जे चेयरमैन नूर मोहम्मद मरी ग़ुलाम मुता लिगारी शौकत अली चांडियो गुलाम मोहम्मद मरी जावेद बलोचे में जी अॻुवाणी में इरिगेशन मुलाज़मनि पारां डायरेक्टर नारा किनाल जा ऑफ़िस अॻियां दरणो हणी नारेबाज़ी के ॿिए नारे मरहले में नारा किनाल जो पाणी बंदि करण जो चिताबु पिणु ॾिनो वियो हुन मूंखे हिते मुज़ाहिर ख़िताबु कंदे अॻुवाणी चयो ताज़ो आबपाशी खाते में हिकु ग्रेड खां पंज ग्रेड जे टे सौ पंजहतरि नौकिरियुनि खे जेके डायरेक्टर नारा टी डिवीजन के इंजीनियरों समेत जिले इंतजामिया अमलदारा विक्रो करो है जद तेन कुद अमल इलाक जहाँ चुंडल नुमाइंदा पेण मुलविसन जा सरासर जाती है जद नौकर आपाशी खासे के मुलाज़िम के औलाद हक़ है सिर्फ़ डेखा खातर इंटरव्यू क्या व्या इल्ज़ामने चेहत अफग़ान के कूड़न डोमिसारे का जरिए नौकरियों विक्रो कर मकामी एरिगेशन मुलाजिमन हक़ तल्फी कई वही है जी कभी भी सूरत में कई नई जैसे कानून मूज यूनियन जो टेटी सैक्ो हक़ है उनके बदना सफ़ेद पुषमान पैन एवस भर्ती करो अमल कानून का मथा अमल है जिनकी सख्त लफ्जन में मजम्मत क्यों था हिननि सिंध वॾे वज़ीर वज़ीर आपाशी समेत वास्तेदारनि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त विकिरो कयल नौकिरियुनि जा ऑडर फौरी तौरु रदि करे मक़ामी मुलाज़मनि जे औलाद खे नौकरियूं ॾिनियूं वॾनि बि सूरत में मरहलेवार एतिजाज सिलसिलो शुरू कयो वेंदो ऐं नारा किनाल जो पाणी पिणु बंदि कयो वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब टी